আর গছর মায়া যদি ছাড়ি দেবু বাবু সমস্তে মায়ার কথা সমস্তে জানছ কেন মায়া হে গছর মায়া বলছিল হেন্তা নে সে হে ছুয়া বেলা তুমি আর মুই বি চুরে যাউথুনা হেলে ইহাদে চুরে পারবো হে পিতা লাগু আছে মায়া যেতে রে হে পিতা লাগু আছে মায়া যেতে রে মায়ার কথা কহে আমি কেতে হে পিতা লাগু আছে মায়া যেতে রে মায়ার কথা কহে আমি কেতে दिला ये बुआ हैं लफड़ के शक्ति भे है काथरे हेथिला हां इटा सडल कार बोले साप्यरु के गुटे रात के 7 रात करी थिला से टाइम के बोला सतन ना कहना शैतान ना कहना हां देखमा टिके आर तापरे कृष्ण पाठ पढ़ी गला बेलरी हां कृष्ण पाठ पढ़ी गला बेलरी हां कहार संगरे मित्र हेथिले हेतिले जहाँ जन्मा कहमा गुरुंकर आशीर्वाद है तो से आगे आसी किछि गुटे भारत मध्य अर्पण करछन भगवान तंकर मंगल कर बोला आनंद एक बार हरि बोलो 100 वर्ष सद बोला आनंद एक बार हरि हरि बोलो आहोर एक बार हरि बोलो 120 नहीं दियो 50 कर दियो ओ हंता गे ओ कोली जो गाला माडी बोलछो गे ले हेथिला कांथि लगे हेतिला अब गान चल तमर मनार कुष्ठ ने बाहर देती हो सते गे एवं कहार अभिशाप्य रहितिला कहार अभिशाप आइ केनी कहो तो काना हिछे गुरुंकर लेखा जाना हेले भी टिके कहबार के पड़बा आगे नहीं कहो श्री कृष्ण बोलती सुनो सुज्ञाने अरे बछाए चोरीला कैलाश पुरी श्री कृष्ण बोलती सुनो सुज्ञानी बछाए चोरीला कैलाश पुरी अरे ताकू बद्ध कले पशुपति शिव कंठे वस्त्रा लागे झटती गो तहु शिव तप कले बाबुरे आगो विष्णु आज्ञा देले गोत्रे तया जुगरे আর লক্ষ্মণ হে বসে কালে সথ জন লক্ষ্মণ হে বসে কালে সথ জন শক্তি বাজিব বুকুরে बाबुरे जेते बेले तार गुटे बछाटे चरुथिला डॉक्टर आले बाबुरे से आज्ञा से किछि गुटे भारत मुद्रा अर्पण करछन भगवान तंकर मंगल कर बोला आनंद एक बार हरि बोलो आहोर एक बार हरि हरि बोलो तो काना हिते सखा जाइछ जेते बेले बछाटे चरुछ सेई समय काना हला जाइछ सेई समय रे तार माने शिव देखि देले कैलाशपुरे और ताके बद्ध करबार के गले जेतेले बद्धा करबार के गले सेन काना हला सेन हला बाबुरे तार माने वस्त्रा लागे झटती तार माने शिवंकर कंठरे लाग गला तो सेन भगवान काना कले पिला अभिशाप्य देले का बोले करे तू जेंता तार माने तू मारिछो तोते में अभिशाप्य देउछे ई शक्ति तोर देह दिने पाइबा बोले जेते बेले पाइबा बोले केते बेले बाबुरे आ गोत्रे तो या जुगरे सुनो श्री राम আর কান্দিবে বন মধ্যর ত্রেতয়ারে শ্রীরামচন্দ্র কান্দিবে বন মধ্যর আগ এ ব্রহ্ম হইব শক্তি স্বরূপ আর শক্তি ঘাত হেব সে কালরে পুণ বাবুরে আগ বিষ্ণু দাসঙ্ক পত্নী থিলা লক্ষে হীরা আগ অনুসয়া মহাশক্তি থিলা গো এ মানে যে সাপ্য দেলে আর তপিঙ্ক তপস্যা বলে সথ জন শক্তি ঘাত সে কাহাডরে
অনুসয়া মহাসতী থিলা সেমানে সাপ্য দেইଥିଲେ তেনে করে 7 রাত কে গুটে রাত করଥିଲେ আই কেনি কহ আজ্ঞা যাহা জানে থিলে আজ্ঞা কহিলি বুঝাই সখিলে ন ধরিব আহে বাপ ভাই বাবুরে তো কাଣା হইছে গোটে কথা পিলা যধির বি তার মানে আর গোটে কথা কানা পত্রে থিলে কৃষ্ণ পাঠ পঢ়ি গলা বেলকে কাহ সাথে মৈত্র ভাব রখিতিলে সেটা কহমার দ্বিতীয় আসো দ্বিতীয় সাঙ্গে হেটা গোটে হেতা করেকশন হিসাবে আছে তাহলে দ্বিতীয় আসো হে কথাটা কহমা তাহলে মই জিমিন কা বলছে পিলা হ্যাঁ জিমিন কা বলছে হয় তুমি কহে দিলো বলছে মই